यो पख्ता जा जा रे जा जा ते दा नेस बक्सी न वाखला जा ता ने पकड़ा मख ने पकड़ा जी तो वाख खला गना मख ने पकड़ा जी सोखता زه دغه برتنې دراخله ځه چلو بیا راځم ها دا کېږده دا کېږده ځه دا دواړه نس بکسونه واخله الټا لاس لاس ور اچوه هغه بل سیټ ته دغ سیټ ته دغ سیټ ته ځه هلته لاس هلته ځه ये जनाब केज भी दी हमने इनको तखलास कट गए ठीक सो जी डिगे से उस अक्षर था इसने पाया वाला नवे ज़्यादा दा संगिलान जा बंद का आओ पिंजरे बाहर और दूजा बंद का जा जा